अस्सलाम वालेकुम दोस्तों, छा हालनि तव्हांजा? ठीकु आहियो? मज़े में आहियो? दोस्तों, अॼु तव्हांखे हिकिड़ी नई शइ ॾेखारींदुसि ऐं उहा यकीननि तव्हांखे पसंदि बि ईंदी। अॼु असांजे हिते कराची शहर में गुलिस्तान जौहर में हिकिड़ो सुठो शादी घर आहे जिते मूंखे शादीअ जी दावत आहे। इनफैक्ट मुंहिंजी घरवारी खे दावत हुई, पोइ उन मूंखे चयो तूं बि हलिजांइ। सो हींअर तक़रीबन मंझंदि आहे ऐं हींअर मां ऑफिस मां वापसि पियो अचां। अॼु मुंहिंजी ऑफिस मां जल्दी मां फारिग थियुसि। हुनजी वजह इहा आई त अॼु फ्राइडे हुयो ऐं फ्राइडे जे ॾींहं ते हिकिड़ो सेशन हलंदो आहे ऐं मीटिंग कान थींदी आहे। सो बसि हींअर घर वापसि पियो वञा और राइम खे खणंदुसि स्कूल मां, पोइ वरी घर वञी थोरी रेस्ट करे वरी पोइ जुमे जी निमाज़ आई। उन खां पोइ इनशाला वरी विज़िट ते वेंदुसि, पोइ वरी शाम जो रेस्ट करे पोइ वरी शादी में वेंदुसि। शादी कराची जी ॾिसणु वटां हूंदी आहे। कराची जी शादी जेका कराची जी शादी घरनि में थींदी आहे उनजो हिकिड़ो पंहिंजो ई मज़ो हूंदो आहे। यानी असांजे ॻोठनि में जेके शादियूं थींदियूं आहिनि या असांजे नंढनि शहरनि में जीअं लाड़काणो आहे, सखर, शिकारपुर, हैदराबाद, टंडो मोहम्मद खान, बदीन, सांगड़, मीरपुर ख़ासि, उते जेके शादियूं थींदियूं आहिनि उहे पंहिंजे अंदाज़े में अलॻि हूंदियूं आहिनि। असांजो उन में कल्चर हूंदो आहे, असांजो उन में हिकिड़ो अहिड़ो अंदाज़ु हूंदो आहे जेको दिलि खे मोहींदो आहे। त कुंवार ऐं घोट जॾहिं लाऊं लहंदा आहिनि त उहो बि ॾिसणु वटां लम्हो हूंदो आहे ऐं उहे रस्मूं बि कमाल हूंदियूं आहिनि। सो इहे सभु शयूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जेके माण्हू ज़िंदगी भर कोन विसारे सघंदो आहे। ऐं कराची जी शादियुनि में वरी हिकिड़ो अजीब सिलसिलो हूंदो आहे जेको अॼु राति मां बि ॾिसंदुसि ऐं तव्हांखे बि ॾेखारींदुसि। ऐं उन में हिकिड़ो इहो फ़ाइदो इहो बि हूंदो आहे हिन शादी घर में वञण सां त मानी गाग में जेको 2-3 शादी मां अॻु बि अटेंड कयूं त मानी गाग में तव्हांखे डिज़र्ट मिलंदो, यानी को नंढिड़ो बर्गर ऐं को शरबत वग़ैरह अहिड़े नमूने सां तव्हां उहो इंजॉय कंदव। वरी पोइ तव्हांखे वरी पोइ मानी जो टाइम ईंदो, वरी पोइ तव्हांखे मानी मिलंदी ऐं मानी बि ॾाढी ज़बरदस्तु हूंदी आहे। तक़रीबन 4 खां 5 आइटम हूंदा आहिनि मानी जा, जॾहिं त असांजी सिंध जी शादियुनि में सिर्फ़ु 2 आइटम हूंदा आहिनि, ज़रदो ऐं बिरयानी, या वरी ज़रदो बिरयानी सां गॾु वरी कौरमो हूंदो आहे। पर हिते वरी कुझु डिफरेंट हूंदो आहे। सो अॼु की शादी में यकीननि तव्हांखे मज़ो ईंदो ऐं तव्हां ॾाढो इंजॉय बि कंदव। ऐं मूंखे पंहिंजे ख़्यालातनि खां आगाही ज़रूरु ॾिजो त कराची जी जेकी शादियूं थींदियूं आहिनि उहे असांजे सिंध जी शादियुनि जे मुक़ाबले में कीअं आहिनि। छो त हिते कल्चर नज़र न ईंदो आहे। हिते हिकिड़ो सिंपल हिकिड़ो उन्हनि जो पंहिंजो अंदाज़ हूंदो आहे जेको अमूमन हिते कराची जी शादियुनि में ई नज़र ईंदो। सो दोस्तों, इहे शयूं तव्हांखे ॾेखारण लाइ लाज़मी हुयूं त घणा अहिड़ा दोस्त जेके कराची जे माहौल खां एतिरा वाक़िफ़ न आहिनि ऐं कराची अचणु उन्हनि जो इलाही घटि थो थिए। हितां जी रस्मूं, रीतूं, ॻाल्हियूं ऐं सिलसिला जेके आहिनि उन्हनि जे लाइ नवां आहिनि, त उन्हनि दोस्तनि खे ॾेखारण इहो लाज़मी हुयो। सो हाणे शाम थिए त राति जो 8 बजे या 9 बजे इनशाला शादी करे वञिबो। ठीकु आहे। अञा हाणे अचणु शुरू थी आहे ऐं हीअ ईंदी इनशाला त तव्हांखे मां वरी वधीक ॾेखारींदुसि। फ़िलहालु हे कुर्सियूं ख़ाली लॻी पियूं आहिनि, जीअं ई हॉल भरिबो त तव्हांखे मां ज़रूरु ॾेखारींदुसि। हे ॾिसो, हे मानी खाइण खां अॻु में ही ॾींदा आहिनि बर्गर वग़ैरह, वरी पोइ ही जूस वग़ैरह ॾींदा आहिनि ऐं उन खां पोइ ई मानी जो सिलसिलो थींदो आहे। जॾहिं त असांजे ॻोठनि में ईअं कोन थींदो आहे, उते डायरेक्ट जेको आहे सो मानी असांखे खाइण लाइ ॾींदा आहिनि। बाक़ी इहे शयूं हिते सिर्फ़ु कराची में अवेलेबल आहिनि।
तव्हां ॾिठो त शादी घर केॾो ख़ूबसूरत आहे ऐं मुंहिंजे पोयां तव्हां ॾिसो ही मानी जा लॻा पिया आहिनि बाउल्स। इहे जॾहिं मानी जो ऑडर थींदो त इहे बिल्कुलु मानी खाराईंदा। हे कराची जे शादी घर जेके आहिनि से पंहिंजे हिसाब सां अजीब आहिनि। असांजे ॻोठनि में असांजे नंढनि शहरनि में जेके शादियूं थींदियूं आहिनि उन्हनि जा वरी पंहिंजा अंदाज़ हूंदा आहिनि। उते वरी जॾहिं शादी थींदी आहे त अमूमन जेका मानी आहे सा उहा उते टेबल ताईं सभिनी खे ॾींदा आहिनि, पर हिते वरी ईअं न आहे। हिते ॾाढो एग्ज़ीक्यूटिव स्टाइल आहे ऐं उन एग्ज़ीक्यूटिव स्टाइल में जेके आहिनि से बाउल्स आहिनि हिन जा ढकण माण्हू खणंदा आहिनि, पोइ वरी आराम सां माण्हू मानी खाईंदा आहिनि ऐं ॾाढो इंजॉय कंदा आहिनि। ऐं हुन सां गॾोगॾु तव्हां ॾिसो हिते जेका यानी जेंट्री आहे उहा ॾाढी हिकिड़ी पोश ऐं ॾाढी हिकिड़ी ज़बरदस्त।